जी दोस्तों अस्सलाम वालेकुम। हम इस वक्त शहर फैसल पर मौजूद हैं ऐं सॼी सिंध के हक़ मौजूद ऐं अॼु जी ईद जूं तव्हांखे सभिनी खे मुबारक हुजनि। अॼु जेको हुकूमत तरफ़ां असांजे सिंधी भाइरनि ते जेका यलगार थी ऐं जेके असांजा साथी गुम कया अथनि उन्हनि खे जेसिताईं न छॾींदा तेसिताईं असां हाणे पंहिंजो KPO कराची पुलिस जेको ऑफिस आहे उते असां धरणो ॾिनो आहे ऐं टीम बैरिस्टर सरफराज़ महतूल हिते मुकमल मौजूदु आहे। सभु दोस्त हिते सिंधी मौजूदु आहिनि ऐं हर वकील हिते मौजूदु आहे। असांजी कोशिशि आहे जेसिताईं असांजा साथी नथा छॾिया वञनि तेसिताईं हीउ धरणो जारी सारी रहंदो। हाणे हो रोड जो पासो हले थो पियो, हीउ जेको रोड जो पासो आहे इहो बंदि आहे। ॻाल्हि आहे हक़ जी ॻाल्हि आहे, इंसाफ़ जी। हे असांखे इन्हनि मजबूर कयो असांजे दोस्तनि खे ॿाहिरनि खे। हाणे जेसिताईं असांजो आख़िरी सिंधी भाउ जेसिताईं नथा छॾनि तेसिताईं असांजो हीउ शहर फैसल असां बंदि रखे छॾींदासीं। ॿी हिकिड़ी तव्हांखे मां ॻाल्हि ॿुधाईंदो रहां त शहर फैसल जेको आहे हीउ फेडरल गवर्नमेंट वटि अचे थो, हीउ सिंध हुकूमत जे अंडर में न आहे ऐं हिते सिंध गवर्नर जी जेका डायरेक्शन आहिनि उहे हलंदियूं आहिनि ऐं सिंध जो गवर्नर केरु आहे तव्हां सभिनी खे ख़बर आहे सिंध जो गवर्नर केरु आहे। ऐं हिन वक़्तु जेके सिंध जा गयूर दोस्त आहिनि उते मौजूदु आहिनि ऐं ॿियनि दोस्तनि खे बि गुज़ारिश आहे अचो पंहिंजनि जी वारसी कयो। चवण जी ॻाल्हि इहा जेसिताईं हितां असांजो को आख़िरी साथी बि रहियो ऐं पुरअमन तरीक़े सां दोस्तनि खे वापसि नथा कनि तेसिताईं टीम्स बैरिस्टर सरफराज़ महतूल हिते मौजूदु आहे ऐं असां तेसिताईं न चुरंदासीं जेसिताईं पंहिंजा साथी असां घरनि तरफ़ पंहिंजी मंज़िल तरफ़ रवाना नथा कयूं। संगत हक़ मौजूदु ऐं अॼु जे हिन असांजी जेका यूनिवर्सल तरीक़े सां पंहिंजो लेवल ते सिंधी ईद मल्हाई थी वञे, क़ौमी सक़ाफ़ती ॾींहं जूं ईद जूं तव्हां सॼी सिंध खे मुबारक हुजनि।